हॉरर फिल्म मैं नहीं देख सकूँ। पता नहीं कैसे काम किया। काली हूँ मैं, काली। काली समझथा? अरे डर इस बात के कि सर, विशाल सर, हाँ। थिएटर में कोनो एक आध झन लइका के छीछी मत निकल जाए। ये तो बहुत बढ़िया बात है। काबर के देखो, देखो का होथे, एक जातक जब पैदा होथे, जेला आप लइका कहाथा, ते मैं देखेंव तोला, मोर दुनिया बदल गे ना। चरी हे खगेश, ककरो लुगाई चुरा लेतेस ना, त चल जतिस। हाँ। पानी नहीं चुराना रहिस। लेकिन सर, ये कहि के मोर मन हा मचल गे ना, तोर ले लागे पीरित कब ले, तोर संग। उत्ता धुर्रा मैं पहुंच चुका हूँ और उत्ता धुर्रा आने वाला फिल्म दंतेला 29 अगस्त के फाइनल स्वागत है। सबसे पहली हमार के विलन है फिल्म दुश्मन के नाइटमेयर। फिल्म के हीरो है, फिल्म के हीरोइन मैम है। कैसे हो आप? हाँ, बहुत बढ़िया, एकदम चकाचक। तू चकाचक है? हाँ, चकाचक। हाँ, हाँ, मैं भी दिखते चकाचक। लाल पानी की रानी दंतेला। पानी के कहानी है, तो लाल पानी तलक होती है। हाँ, लाल पानी की कहानी सत्य घटना पर आधारित पिक्चर है करके लाल पानी की कहानी रखे गए हैं। बलरामपुर गांव है चरचरी गांव में। रहस्यमय चीज देखने मिलने वाला है। रहस्यमय तो हवय, काबर के छत्तीसगढ़ के इतिहास में मोला नहीं लगा पानी के ऊपर कोनो पिक्चर बने है अभी तक, जहाँ तक मोर जानकारी है। बने होही तो हो सकत है मोर तक पहुँचे नहीं है। और लाल पानी कहे के मतलब, आप मन देखथा ना, बड़े बड़े पिक्चर, बड़े बड़े बजट, बड़ा बड़ा सब कुछ, त दंतेला छत्तीसगढ़ के सब कुछ बड़े बड़े टाइप के हिसाब किताब रखथे। त लाल पानी भी वहाँ बहुत बड़े मुद्दा है। छत्तीसगढ़ के दर्शक मन ला मतलब बहुत ज्यादा शिकायत रहिस हे, हर चीज में शिकायत रहिस, टाइटल में शिकायत रहिस हे, पिक्चर के सीन में शिकायत रहिस, हर चीज के मतलब शिकायत रहिस हे। अब मोला लगथे कि ओकर सब शिकायत दूर हो गए, काबर कि एकदम दंतेला टाइटल नाम भी अलग है, प्लस टीजर भी देखे ना मन एकदम काफी ज्यादा हटके हवय। तो सर आप मन टाइटल के बारे में बताओ सर, टाइटल मतलब दंतेला एक का है, ऐसे का चीज है? दंतेला टाइटल तो ऐसे है कि वो डायरेक्टर के अपन खुद के एक रचना है कि वो काबर ए नाम ला लिखे है, कहानी ला सोच के अपन हिसाब से। त दंत कथा जैसे रहिथे, त वही लाल पानी जे आप बताए हो, लाल पानी के कहानी है कि कैसे ओमे पौराणिक कथा जुड़े है, का ओमे रहस्य है, काबर कि पानी जब अपन रंग ला बदलथे, चाहे दिन के हो चाहे सांझ के हो, त कुछ ना कुछ खेल खेलथे। तो वैसने खेल जब हमर पिक्चर में पानी ह रंग ला बदले है, तो रंग ह निखर के थिएटर में दिखही आप मन ला। जी जी संगवारी हो, हम टीजर तो देखाथन, हमला तो डर इस बात के कि सर, विशाल सर, हाँ। थिएटर में कोनो एक आध झन लइका के छीछी मत निकल जाए। ये तो बहुत बढ़िया बात है। काबर के देखो, देखो का होथे, एक जातक जब पैदा होथे, जेला आप लइका कहाथा, तो हगे के काम ही करबे करही। पर अगर ऐसे थिएटर में कुछ होइस, मैं गुहार लगाता हूँ छत्तीसगढ़ी जनता मन तीर, अगर कोनो भी जातक, कोनो भी मासूम लइका अगर छीछी कर देही, छौंछाए के ठेका मोर। जी जी। अपन अइसने हाथ में, जे मोर बड़े मोला कैरेक्टर दे, हाथ में मैं छीछी छौंछाहूँ। काबर के लइका मन के कुला साफ रही, त स्वच्छता बने रही और स्वच्छता भारत देश के अभियान है। सच्ची बात। देखिए, मैं टीजर आप मन ला लगत है हॉरर है, डरावना है ना, पर जेन दिन ट्रेलर आही, आप मन दादा बहुत खुश हो जाहा, काबर के पूरा मसाला कहानी में देख के समझ आही। तो ट्रेलर कब डालने वाला है, तो बता सर। अब क्रिएटिव है। हाँ। ट्रेलर डालबो ना जी, जैसे गाना डाले हन, जैसे टीजर डाले हन, वैसने ट्रेलर में घलोक डालबो। कुछ डेट एकदम फिक्स? डेट ऐसे है, डेट खेल चलत है 2 साल ले। अब 2 साल बाद भी डेट ला पूछू त डेट आ जाही, काबर कि जब आथन ना हमन ला, त डेट वेट ना सब पीछू छूट जाथे। सिर्फ और सिर्फ दिखथे त जो चीज है स्क्रीन में दिखथे ना, बस वही दिखथे। जी, हम मैम के तरफ बढ़थन। मुंबई में ही पले बढ़े हौं और शांतनु सर ने कांटेक्ट किए रहिस, ऑडिशन लिए मोर, और मैं एक एक्टर हौं और साथ साथ में जॉब भी करत हौं। और दंतेला मोर पहली फिल्म है छत्तीसगढ़ में। और लाइफ में भी दंतेला मोर पहली फिल्म है, बोल सकत हव। काबर के बहुत ज़्यादा सीखने मिले एज एन एक्टर। जैसने मैं बोले रहिस कि ये मोर पहली फिल्म है, तो मोला सीखने में बहुत कुछ, को-स्टार बहुत ज़्यादा एक्सपीरियंस है, पर बहुत ज़्यादा कोऑपरेटिव रहिस। दाऊ मोला बहुत टॉर्चर करे रहिस। ये एक्सपीरियंस मैं कभी लाइफ में नहीं भूल सकती। जी मैम, बधाई आप बहुत प्यारा एक्सपीरियंस था, बहुत प्यारा। जी मैम, लगातार अपन छत्तीसगढ़ में और कुछ मूवी बैक टू बैक अब आने वाला है? खारून पार, भेद, अभी उसकी मूवी थोड़ा सा मतलब शूटिंग चल ही रहा है। फिल्म में का कुछ हुड़दंग मचाया है, बताते सर। ए चरचरी हे खगेश, ककरो लुगाई चुरा लेतेस ना त चल देतिस। हाँ। पानी नहीं चुराना रहिस। लेकिन संगवारी हो। क्या डायलॉग रहिस दादा, अच्छा लगिस। लेकिन मतलब मोर मन में और एक सवाल खटकत हे सर। ए लाल पानी का सर, समझे? विशाल सर बोलथे काली हो काली, मतलब काली जो है एकदम कभी पॉजिटिव रूप में भी देखे ल मिलथे और कभी निगेटिव रूप में। तो सर आप मन तो मतलब विलन भी हो सकत हे? सस्पेंस बताना नहीं है, देख डायरेक्टर नीचे बैठा है। काली हो काली ऐसा करके बोलते हैं सर। दादा, एक ये जवाब दे के पहली एक ठन सवाल मोर, आपके शुभ नाम? मोर मणिशंकर, चैनल के नाम डियर विशाल। आज तो पूरे छत्तीसगढ़ में मैं ऐलान करत हूँ, पहली ऐसे चैनल होही जेला मैं सब्सक्राइब करूँ। मणि भैया, मोला जतका यहाँ के यूट्यूबर, पॉडकास्ट, बड़का बड़का बात, पहली अतका डिटेल में कोनो सवाल पूछे होता है। अच्छा। तोरे साथ रील बनाहूँ, तोरे साथ पिक्चर के प्रमोशन करूँ, कोनो अउ आही तो लाइन में लग। मोर वादा है मणि भैया। अब एक रीजन मैं बताता हूँ, अब काबर ऐसे सवाल पूछे। हेलो। जब कोनो इंसान पिक्चर ला बनाथे, पहली पिक्चर ला, अउ अपन डायलॉग ला बोलथे, त ना थिएटर हिल जाथे वो डायलॉग में। जेन बात बोले ना अपन, काली हूँ मैं काली, ये मोर डायलॉग है दादा, एकर बारे में कोनो नहीं पूछे। चलो ना, अच्छा, इनके पूरा टीजर ला देख डरिन, सब कुछ हो गए। खवाई का करिन मोला नहीं पता है, और कमेंट कुछ हुए चाहत है। त पहली आदमी है तेन मोर बारे में पूछे। हाँ, दो इंटरव्यू तलब निकल गई। निकल गई। कोनो नहीं पूछे यार। जब आप मन ला कोनो पूछे नहीं, काहे के हीरो? तैं मोला अभी महसूस कराए कि मैं हीरो हूँ दादा। मणि दादा जय हो। अब एक बार डायलॉग हो जाए। अरे लव you दादा, का बात है। काली हूँ मैं काली, काली समझथा। अरे बाप रे। त मोर कहे के मतलब ये है कि जब कोनो भी व्यवस्था ला समझ के, अच्छा मस्त कहानी ला सुन के, नरेशन ला सुन के बढ़िया राइटर लिखथे, जेन डॉक्टर शांतनु पाठक हमारे मणि भैया, त ओखर लिखई में ऐसे बात है कि आदमी पागल हो जाए, आदमी की पूरा जिंदगी लग जाथे एक पिक्चर में हीरो बने में। हाँ। लोग बाग मन आजकल हलुआ असन हीरो के पद ला पा जाथे। ऐसे बने में बहुत ताकत लगथे। आज आप मन मोला महसूस कराए है कि तैं हीरो हस तो डायलॉग ला बोल, कोनो नहीं पूछेंगे। आप मन तो सर हमर छत्तीसगढ़ के शाहरुख खान है सर। एक बार शाहरुख खान के अंदाज में हमर दर्शक मन ला बोल देते सर कि अपन पिक्चर ला देखे ला आए सर। मैं अपन आप ला बड़का बतात बतात थक गया हूँ। मणि भैया मोला एहसास कराए है मोर आज टैलेंट के। आज तो सब मणि भैया के बात ला तो मैं माने बहुत हल्का आंके हैं भाई। कोनो मोला कहिन के तैं दिखथस नहीं यहाँ से, कोनो मोला कहिन तैं गोरिया हस, भाग, चल भाग, तैं नहीं दिखस, तो का बोलथे छत्तीसगढ़िया से। मणि भैया मोला एहसास कराइस के लुक से कुछ नहीं होय, आदमी के लहजा ओखर काम आथे। शाहरुख खान के अंदाज में। हाँ। मणि भैया डालो। जी सर, बहुत सर, हम सर गुस्सा थोड़ी हो सर आप मन। नहीं, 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 मैं कहाँ पूछा, ठीक है। अरे, डिलास में सुना भाई डाला। हाँ। लोग हमेशा ही कहते हैं कि जिंदगी सिर्फ एक बार मिलती है, उसे जीने का मौका नहीं मिलता। भटकता इंसान अपने सपनों के पीछे एक ही गुहार लगाता है, काश मेरी पहली पिक्चर, काश मेरी पहली पिक्चर हिट हो जाती, काश मेरी माँ के सपने पूरे हो जाते, काश इस जद्दोजहद से जीत कर, काश इस जद्दोजहद से जीत कर मैं छत्तीसगढ़ का सबसे बड़ा स्टार बन जाता। 29 अगस्त दंतेला, full pack drama, heroine, villain, सब कुछ। मणि भैया के साथ रही ना, रद्दा फाड़ दूँ, रद्दा। जय। में का कुछ मतलब दर्शक मन ला संदेश मिलने वाला है, बता देते हैं। फिल्म में संदेश यही मिलही कि सत्य में असत्य के जीत कैसे होथे, और जैसे पानी के ऊपर कहानी है तो पानी समस्या ऐसे है कि जोन ओला झेलथे उही जानथे, त वो समस्या एक गांव में कैसे एक कहानी हा अपन किरदार ला निकाल के लाए हे। पानी के महत्व ला हर हिसाब से एक आदमी समझथे, जोन ला नहीं मिलत हे और जेकर तीर सराबोर पड़े हे पानी हा। त वो डिफरेंस ला, वो अंतर ला कैसे हीरो लेके चलथे अपन लुगई संग, त उही कहानी है भाई, पानी के कहानी है। अउ हमर एक टीम के कहानी है। अउ आप मन के चैनल के माध्यम से मोर एक मन में बात आई, काबर कि हमन स्टार कास्ट बोलथे, वो बार बार घेरी बेरी स्क्रीन में आथन, लेकिन नीचे रहेंव मैं हा स्टूडियो में। त एक कमरा ले शुरू करत हों नाम गिनाए बर, जिन मन के नाम शायद कभी सामने नहीं आ पाए या हमन बोल नहीं पान, त अजय भाई, केशव भाई, मनोज भाई, बुद्धेश भाई, अनुग्रह भैया, और शायद मैं कई नाम, निशांत भाई, भूषण, गुलशन, एमन जो चीज ला हमन के हाथ ला धर के कराए हे ना, पीछू डहन खड़े होके, डीपी साहू भाई, अच्छा होगे दिख गए तो आप मन के नाम याद आ गए, नहीं तो भुला जाए रहतेंव। त दिखत तो हमन हन, लेकिन हमन ला जब दिखाए के काम ला, ठेका ला उठाए हे अउ उही शिद्दत से दिखाए हे, त हमन बर तो आहू तो आहूच, लेकिन ओखर मन बर एक बार आहू, जो आप सुनत हो, जो आप महसूस करत हो, वो जबानी हमर हे, लेकिन फीलिंग ओखर मन के हे। तो आप मन आओ अउ ए पिक्चर ला अतना मया दुलार दो, काबर सबके मेहनत लगे, वो सब पिक्चर में लगथे, लेकिन हमन ला 2 साल से मेहनत लग गे। त ये परीक्षा के तैयारी लंबा है, त रिजल्ट भी अइसने लंबा आए के उम्मीद है हमन ला। जी हाँ संगवारी, बहुत ज़्यादा डेट चेंज होत रहिस हे, फाइनली अब रिलीज होने वाला है ना, 29 अगस्त। मैम, ऊपर विश्वास करता हूँ मैं। देखे वो ये बढ़िया सवाल पूछते यार, मरी भी। सवाल आपका बहुत अच्छा है। मोर संग ऐसने कोई एक्सपीरियंस नहीं हुए, तो मैं ऐसे, मुझे पता है कि ऐसी चीज़ें होती है, मतलब सुनती बहुत हूँ, पर जब तक मैं खुद से एक्सपीरियंस नहीं कर सकती, मैं नहीं बता सकती कि ये सच में एग्जिस्ट करता है कि नहीं। थोड़ा लेकिन भूत नाम से थोड़ा वो डर वर लगथे कि नहीं? हाँ, हाँ, हॉरर फिल्म मैं नहीं देख सकूँ। हाँ। पता नहीं कैसे काम किया। भैया के चैनल के माध्यम से मैं आप मन ला गुहार करत हूँ, जतका सब्सक्राइबर मन हे अउ जेन अभी होने वाला है, मणि भैया बहुत अच्छे से सवाल करिस, मोर एनर्जी ला निकालिस, जेन मोला दबाए के चक्कर करत हे, वो मन ला बाहर निकाले के कोशिश करिस मणि भैया, अउ मोला खुल के जवाब दे के मौका दिस। एक कलाकार ले एखर ले बड़े खुशनुमा आज़ादी अउ कुछ नहीं होय मणि भैया, बहुत बहुत धन्यवाद। 29 अगस्त दंतेला, आप मन तेरन जोहार हे। मोर नाम एवरग्रीन विशाल। अतका प्यार छत्तीसगढ़ में मिले हे, जेन मोला बम्बई में तको नहीं मिलिस। अउ प्यार अउ मया दिल के दुलार में आप मन के इंतजार रही। 29 अगस्त के थिएटर में आवा, अपन मया दुलार प्यार देवा अउ दंतेला ला इतिहास रचइया फिल्म बना देवा। पाँव परत हूँ आप मन के, काका काकी जतका मन हे सब। नहीं, अउ एक डर के, अउ डर के अकेला झन आहू कि बड़ेच मन आहू, लइका मन घलोक आ सकत हे। डराए वाले पिक्चर के अनाउंसमेंट असन हो गए हे, लेकिन पिक्चर ह पारिवारिक घलोक हे, हंसी मजाक हे, एक्शन हे, सब चीज हे, इमोशंस हे, त एक पूरा कंप्लीट पारिवारिक पिक्चर हे। त आप मन सब आओ अउ 29 अगस्त के हमन ला बताओ कि हमन जतना बोलत हन कि पिक्चर बढ़िया हे, बढ़िया हे, त आप मन ला साबित करना हे, आप मन के पिक्चर हे, आप मन बताओ कि कतना अच्छा बने। 29 अगस्त दंतेला। धन्यवाद, जय जोहार।